एसआरएच और दिल्ली के रहल है मैच। एसआरएच कैले से ओपनिंग बनौलस है रिकॉर्ड। अभिषेक शर्मा सब पे हो गई ना भारी। आई ये वीडियो में जानल जा काहे हो गई इनके सबसे बड़न उधारी। ई बाबू उधार चुकौने हैं दिल्ली के। काहे की पिछलका मैच में दिल्ली के इनके कर्जा रहल है। आई सूत समित चक्रवृद्धि ब्याज लगा के दिल्ली के कर्जा उतरने हैं। काहे हम कहते कि बबुआ पूरा 135 रन के कर्जा उतरले बने 68 रुपया लेके। हम काहे कहते कि 68 रुपया दिल्ली के डाले रहल है चक्रवृद्धि ब्याज लगे 135 रुपया के कर्जा उतरने और बतौना है कि दोबारा हमसे ब्याज मत लिया जा, खाली मूलधन में लिया जा। तो काहे हम बात करती हैं आज मैच के पूरा चर्चा कइल जा बाबू। हैदराबाद जो बैटिंग कैलस हो 242 पे 2 विकेट और ओकरे बाद 195 पे इनके चित कर दलस दिल्ली वाला उनके। बाबू इतना खतरनाक अभिषेक शर्मा, जय हो मेरे अभिषेक शर्मा। श्री श्री 108 श्री राक्षस दानो जगत के हीरो हुए। एक टीमवा के यही तरह नहीं राक्षस कहल जाला। दानो टीम उतरे ले तो तीनिए चार प्लेयर रुक के आ एकदम टीम के ऐसा स्कोर बनाई कि सामने वाली एकदम विपरीत हो जाई, बुद्धि फेल हो जाई। उहे हाल भइल बा। और आज के काव्या मोरन इनके बढ़िया गिफ्ट दी हैं। अब मैन ऑफ द मैच इनके मिलबे करी। तो रउआ लोग बताई कि आज के मैच जो भइल रहल है कितना खतरनाक रहल। कमेंट में एक बार जरूर बता दी और लाइक सब्सक्राइब जरूर करके जाए। काहे कि जब कंटेंट ऐसा मसालेदार मिलत रहेला और रउआ लोग के एंजॉय करावत रहो भी हमार गारंटी बा। तो चली जाए एक बार स्टार्ट कर जाता। का है कि बाबू जहिया से चल छोड़ी के हमके एकदम चांद दीवाना भइल बा। काहे कि बबुआ आज मार के इनको झारखंडी बनौले बा। आ दिल्ली वाला लोग घूमत दांत चियार के सूत समित पैसा जोने लोग वापस कोयला हुआ। अभिषेक शर्मा बाबू बचल खुचल ईशान किशन पूरा करते रहने लेकिन गलती से आउट हो गई है। अब बाकी है क्लास से ना अपन जलवा दिखौने है। टोटल ये लोग मरबे के 68 पे 135 अभिषेक शर्मा 198.53 की स्ट्राइक रेट। जेमे से बबुआ 10 गो छक्का 10 गो चौका तीन के खाली बैटवे साइल बा। मतलब दौड़े उड़े के कुछ नहीं बा। खौर पियर खाद पियर एकदम पंजाबी स्टाइल में मार के सुता देने हो। आ दिल्ली के बतौने कि हैदराबाद के टीम के कमजोर समझ ला जहाँ अजुए तने के धोआन में नानी याद आ जाई। और जो पिटान कोई न हो हम तो कहनी वो भरवे कम पड़ गई है। बाबू वो भरवे कम पड़ गई है। नाही तो आजू 175 के रिकॉर्ड क्रिस गेल के टूटे वाला रोल है। जोन हिसाब से लड़का खेलत रोल है और अजुए के खेले आज एक इतना रील कटी इतना सोशल मीडिया पे वायरल हुई कि युवराज सिंह के चेला बाबू आज बतौलस हो कि आई एम द बॉस, आई एम द बॉस, आई एम द बॉस। काहे कि करवे ऐसा कैले बा बाबू, बॉस लाइक करवे कैले बा। टीम के आधा हिस्सा रन तो इहे बना के गइल बा। काहे गइल बा रउआ खुद देख ली 135 रन। एक बात और देख ली हाईएस्ट रन मार के गइल बा। अभी ले केहू प्लेयर कोनो टीम के इतना रन नहीं मारले। 112 115 हाईएस्ट बा संजू सैमसन के। नहीं तो उससे नीचे 92 100 111 112 115 आज ही बनौने 135। शायद ये रिकॉर्ड कबो टूटी 2026 में। बाकी जो भरोसा बा वैभव सूर्यवंशी पे बाटे कुछ कह सके ना लेकिन उन्हों पे उतना भरोसा में लइका बा लइका नहीं खेलता। ओकर बाद दूसरा टुल्ला ई जब पहला टुल्ला ओपन करैना है कुछ लोग के लागल हो कि दिल्ली ऑल आउट कर दिया। जब दोनों टुल्ला लगना है वो मारे तो दिल्ली वाला लोग के कदम पीछे हटे लगल है। 135 के नाबाद पारी खेलस हो, ई नहीं के आउट गइल नाबाद खेल के गइल हो। एकदम झंडा एक्सप्रेशन तैसे देत रहल जैसे लागत रहल कि कुछ हम कइले ही नहीं बनी। हई वाला स्टेलिए बंद डायरेक्ट कुछ नहीं किया भाई। 135 रन मार के कुछ नहीं। सिंपल ऐसे दहलस हो कि 100 रन पे प्रेशनमा दे के 35 रन एक्स्ट्रा बनावल एक मारे दहलस हो बस और कुछ नहीं।
मार मार के धुआं छोड़ला से टीम हेड 26 गेंद में 37 रन, दूगो छक्का दूगो चौका मार के आउट हुई ना। आई किशन गलती से आउट हो गए, रन आउट। वो जैसे सामने वाला यह अभिषेक शर्मा मरना है सामने, और जोन फेंकत रहो हथस लाग के स्टंप अप लाग गए तो बेचारा आउट हो गए ना, का करे। ओकरे बाद बाबू वही क्लास है। अब क्लास है नहीं तो बाबू बैठन है ना, अभिषेक शर्मा के साथ देवे करी है। 13 में 37, 3 गो छक्का 3 गो चौका मार के टोटल 242 रन की स्कोर खड़ा कर दिला है लोग। और सामने वाला टीम स्कोरवे देख के हड़बड़ा गई है, और 195 पे ही अपन 9 विकेट खो के ऑल ओवर हो गई है। तो एक सर कहल जाला कि बाबू केहू के कबो शंका नाई कल जाला, कब बॉलर के कब किस्मत चमक जाई केहू नहीं जानता। और जो तरह आज पिटान अभिषेक शर्मा कहना है, दिल्ली वालन कैसन पसीना छूटल है बाबू, कि एकदम खड़े खड़े ये लोग सोचू नहीं पाना लोग कि अभिषेक शर्मा इतना मरी। मरले के बाद बाबू ते एकदम ये लोग मारत मारत रन रेट ही अपना सुधार पाना है लोग। ये लोग रन रेट 5-6 के जाते रहा है, ज्यादा से ज्यादा 9-10 के गोल है, लेकिन रन रेट ये लोग 15 से कम नहीं चाहिए, और वही में ये लोग चकबका के हार गए हैं लोग। अब काहे हारल है लोग इहो बता देते नहीं। दिल्ली के टीम के पिटान भैया बॉलर लोग के बाबू, मुकेश कुमार हाईएस्ट विकेट टेकर हुए, चारिये ओवर में हाफ सेंचुरी पिटाइल मने। आज का दस इनके सपना में आज दोनों टुला ही है, कुआ पसीना है तेरे गोरी सपना में जान जा जा, आज इनके सपना में दोनों टुला ही है। आहा, इनकर साथ नीतीश राणा जी बने। राणा जी के मारी मारी एकदम दौड़ा के खेतवानी खेतवानी भगवले बना अभिषेक शर्मा। आ खेते में बैठ के कहते न, मुझको राणा जी माफ करना, गलती मेरे बैट से हो गई, मुझसे नहीं मेरे बैट से हो गई। 55 रन के साझेदारी करौले बने। इनके बहुत बढ़न योगदान बा अभिषेक शर्मा के बैटिंग लाइनअप सुधार के लिए में सेट करौले में। इनके बहुत बढ़न ओपनिंग है ना लोग, दोनों जाने एकदम सेट करा के गई ना लोग। अकेले शतक यही दू जना पिटा गए, मतलब 55-53 रन देख के इनको सेट करो ना लोग, पसीना छोड़ डाले रहना लोग बाबू लोग। लुंगी ना गिरी 4 ओवर में 41 रन, बचल खुचली पूरा करौना है। अक्षर पटेल 2 ओवर में 23 रन 1 विकेट। कुलदीप यादव 2 ओवर में 30 रन। नटराज 4 ओवर में 40 रन। इनसे तो उम्मीद नहीं रहा, लेकिन इहो देख गए मैंने के विकेट में गिरल बा जो पिटान गइल बा। अब तो दिल्ली के बात कहली कि बाबू कितना ही लोग चरर मरर भइल बना लो। एक बार इहो देख लो जा, 6 गेंदा में 8 रन, 3 शंका। के राहुल से उम्मीद रहल है, पर कुछ रन मरले बने। 23 में 37, 3 गो छक्का 1 गो चौका। अब देखिए नीतीश राणा आयल बने, कहने है कि बाबू जितना पिटाइल बने उतना तो मरबे करो। 55 रन पिटाइल ना, 57 रन मरले बने, मतलब कट पिट गई इनके हटावत। 30 में 57, 3 गो छक्का 7 गो चौका। यस रिजीवी आयल बने, 28 गेंद में 41 रन, 2 गो छक्का 2 गो चौका। डेविड मिलर चलबे नहीं कर गए। स्टबर्स 16 में 27, 1 गो छक्का 3 गो चौका। ये शर्मा 10 गेंद में 14, 2 गो चौका। अक्षर पटेल 3 गेंद में 2 गो रन। बाकी के 0-0-0। अब आई जा तनी हैदराबाद के बॉलिंग लाइनअप लेंथ देख लजा कि विकेट टेकर हाईएस्ट के बाद। बाबू विकेट टेकर पहला माइल बने दी मधुशंका, 4 ओवर में 36 रन 1 विकेट। नीतीश कुमार रेड्डी 57 रन पिटाइल बने बाबू, हाफ सेंचुरी दे दिल बने 4 ओवर में। इली मलिंगा 4 ओवर में 32 रन 4 विकेट, हाईएस्ट विकेट टेकर ही है बने बाबू। शकीब हुसैन 4 ओवर में 29 रन 1 विकेट। यश कुमार 2 ओवर में 28 रन। एच दुबे 2 ओवर में 11 रन 3 विकेट। माना दुबे जी और मलिंगा जी ये दोनों यार हाईएस्ट विकेट टेकर बने लोग। अब बहुत खतरनाक आज ये लोग के बॉलिंगो रहल, 195 ले खींचल है दिल्ली, लेकिन जीत नहीं पावल है। काहे नहीं जीत पावल है, इहो लोग रहुआ देख ली। जो तरह अभिषेक शर्मा के पारी आज चलल बा, और सनराइजर हैदराबाद अपन कमबैक कैले बा, इ बतावता कि सबसे खतरनाक टीम अब होखे वाला बा। काहे कि देखिए पहले हम टॉप स्कोर बता देते नहीं कि काहे होखे वाला बा। क्रिस गेल जो 66 गेंद में 175 रन मरले बाने। वो जब ब्रेंड मैकुलम बाने 73 गेंदा में 158 रन। अभिषेक शर्मा आगे ने बाबू 55 गेंदा में 141 रन। क्विंटन डिटॉक बाने बाबू 70 गेंदा में 140 रन।
अभिषेक शर्मा ई दूसरका हुआ बाबू जौन आज उ रेलना हुआ दिल्ली के खिलाफ 68 के रन 135 माने 5वां नंबर पे अपन जगह बना दन अब पसीना दिल्ली वाली के छोड़वा दन। एक एक कहल जाला 2 आउट ऑफ 5 हाईएस्ट स्कोर ऑफ आईपीएल बिलोंग टू अभिषेक शर्मा 5वां नंबर पे आ गए बने और दुनिया के बतौना कि बाबू ई दमखम अभी हमारे में बाटे अभी हमके कमजोर मत समझा जाए काहे कि नाम हमार अभिषेक शर्मा हो और हमारे गुरु जी का नाम कमेंट में वो लोग बताएं। बाकी मैं बताया था युवराज सिंह हो, ठीक बा। युवराज सिंह के पिताजी के नाम आप कमेंट में लिखो, ठीक बा। ओकरे बाद बाबू दिल्ली जब चेस कर उतरल हो तो सभे भूजा नियर भरभराइल हो केहू के बैट से रन नहीं निकलल हो काहे नहीं निकलल हो ओहू के वजह बा स्कोरवे देख के सारा लोग घबरा गइल हो कितना बड़न स्कोर कैसे हमने के टच कइली आ सही बात बा 199 पे जाके लो ऑल आउट ऑल ओवर खत्म हो गइल ओवर में खत्म हो गइल नहीं तो और खिंचाइल रहित लोग ही। लेकिन कोनो बात नहीं लोग दिल्ली दिल्ली चिल्लात रहो लेकिन हैदराबाद आज टीम जीत के और पॉइंट टेबल में अपन थोड़ा जगह बना के प्ले ऑफ द 4 में एंट्री मार दले हुई, ठीक बा। लेकिन जौने तरह आज मैच भइल हो ना बाबू देखे लायक रहल लोग के मजा आ गेल काव्या मरन आज भी इनके इनाम दे ही दी है। बाकी रहुआ लोग इंटरव्यू में कहने बाबू आज के मैच हमारे खातिर बहुत खास रहल काहे कि टॉप 4 में हैदराबाद पहुंच गए बाबू लोग आज एक जीतल टॉप 4 में पहुंच गए बा बहुत खतरनाक इतना खतरनाक तो अब रहल बात अभिषेक शर्मा के आज बल्ला चलल काहे हो तो बाबू आज फैंस के दिले में काफी उम्मीद और दुआ भरल रहल अभिषेक शर्मा के चलल बहुत खास रहल अगर नहीं चल रहता तो हैदराबाद आज हार गई रही और हार ऐसे गई रही कि जौने तरह ई टीम खेलस हो, ठीक बा। वो रन टेकर भइल बा और बढ़िया से मारी के अपन टीम के जितौलस हो। बाकी रहुआ लोग के इन्फॉर्मेशन कैसे लागल कमेंट में जरूर बताएं और लाइक सब्सक्राइब करके जरूर जाए। तब तक खातिर धन्यवाद, नमस्कार।